चलो, ऊपर कर दे। लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। गुरु को कीजे बंदगी, कोटि कोटि प्रणाम। कीटन जानो फिंदकी, कर लीजिए आप समान। गुरु मोती गति चंद्रमा, सेवक में चकोर। अष्टपहर निरखत रहो गुरु चरणन में। गुरु मिलन को जाइए, तज माया अभिमान। जे जो पग आगे धरे, कोटि यज्ञ समान। सदा भवानी बहनी सन्मुख रहे गणेश। पांच को मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। सियापति रामचंद्र की जय। सरस्वती मैया वो, ज्ञान के देवैया वो, तोर मैया लागना। सरस्वती मैया वो, ज्ञान के देवैया वो, तोर मैया लागना। पैया लागो, पैया लागो, पैया लागो ना। पैया लागो, पैया लागो, पैया लागो ना। सरस्वती मैया वो, ज्ञान के देवैया वो, तोर पैया लागो ना। सरस्वती मैया वो, ज्ञान के देवैया वो, तोर पैया लागो ना। माँ दुर्गा, हे माँ काली, हे माँ आदि शक्ति हो, हे माँ आदि शक्ति, हे माँ दुर्गा, हे माँ काली, हे माँ आदि शक्ति हो, हे माँ आदि शक्ति। वापस आ रे मांगत हवं बेटा, हमला भक्ति हो। वापस आ रे मांगत हवं बेटा, हमला भक्ति हो। जय सती मैया हो, ज्ञान के देवैया हो, तोर पैया लागों माँ। सरस्वती मैया हो, ज्ञान के देवैया हो, तोर पैया लागों माँ। छोटे छोटे लइका दाई बुद्धि के लाचारी हो, बुद्धि के लाचारी। छोटे छोटे लइका दाई बुद्धि के लाचारी हो, बुद्धि के लाचारी। बने बिगड़े ले माता हो जाबे तैयारी हो, बने बिगड़े ले माता हो जाबे तैयारी हो। सरस्वती मैया हो, ज्ञान के देवैया हो, पैया लागों माँ। सरस्वती मैया हो, ज्ञान के देवैया हो, पैया लागों माँ। पैया लागों, पैया लागों, पैया लागों ना। पैया लागों, पैया लागों, पैया लागों ना। सरस्वती मैया हो, ज्ञान के देवैया हो, तोर पैया लागों ना। सरस्वती मैया हो, ज्ञान के देवैया हो, तोर पैया लागों ना, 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 तोर पैया लागों ना। सियापति रामचंद्र की जय। हेलो। हेलो। उमापति महादेव की जय। आवाज, आवाज। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, गोस्वामी तुलसीदास महाराज की जय, यहाँ के ग्रामवासी देवता धाम की जय, अपने अपने माता पिता गुरु गोविंद की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारि। बरनउँ रघुवर बिमल जसु, कि जो दायक फल चारि। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार। पवन तनय संकट हरणं, मंगल मूर्ति रूप। राम राम लखन सीता सही, हिरदे बसी। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तेरे। तेरा तुझको सौंपते, क्या लागत है। सदा भवानी दाहिनी, सम्मुख रहे गणेश। बाकी देव मिल रक्षा करो, कि ब्रह्मा विष्णु महेश। मानस के प्रेमी श्रोता समाज, आज बड़ा खुशी के बात हवय, बड़ा आनंद की बात हवय कि हमर गांव बांधा टोला, हमर गांव बांधा टोला में कतका बढ़िया आनंद लगत हवय, खुशी लगत हवय। काबर हमर गांव जइसे अवधपुर लगत रहिस ना, वही प्रकार से हमर गांव लगत हवय। और जइसे उहाँ के नगरवासी मन हा, अवधपुर के नगरवासी मन हा बढ़िया आनंद मनाए, वही प्रकार के आज हमर दाई दीदी बहिनी मन घलक खुशी मनावत हवय। काबर इहाँ वो परमात्मा कथा होत हवय, प्रभु श्री रामचंद्र जी के कथा होत हवय, जेमे हम सबला डुबकी लगाए के अवसर मिले हवय। और परमपिता परमेश्वर के जेन कथा हवय, वह हमर गांव के चारों तरफ गली में गंगा के लहर बहत हवय। और वो गंगा के लहर में हम सबला डुबकी लगाए के अवसर मिले हवय। काबर जेन अवसर हवय, वह साल में एक बार आथे, बार बार नहीं आवय। तो मानस के श्रोता समाज, जइसे साल में एक बार आथे, वो दूसरइया नहीं आवय, लेकिन हम सबला वो जेन अवसर हे, कतका खुशी अउ आनंद में भर देथे। काबर ए परमपिता परमेश्वर के कथा वइसने हवय। अभी नवधा नियोतिस हमर गांव में, तो हमन ला अतका झन सेकलाए, नहीं सेकलाथेन अउ परमात्मा कथा ला नहीं सुनथेन। जय। 3 दिन ले कतका बढ़िया आनंद लगिस, आज अंतिम दिवस, जेमे हमर गांव के जम्मो दाई दीदी बहिनी मन हा कतका आनंद खुशी के साथ ये नवधा के कार्यक्रम ला मनावत हवय। सबके मन में उत्साह हे, प्रेम हे, भाव हे। काबर ये जेन चार गंगा मिल के काम होथे, वह बहुत ही अच्छा होथे। सबला सुने के और यहाँ तक के सज्जनों, ये जेन नवधा कार्यक्रम होथे, तो ये नवधा कार्यक्रम हमर गांव भर के लिए नहीं होय। काबर बाहर से जतना भी मंडली आथे, संत महात्मा आथे, वो मन हा परमात्मा कथा ला कहे के अवसर मिलथे। और यहाँ जइसे सबो झन बइठे हवन नवधा में, तो अइसे मत सोचू कि हमन सबो झन सुनत हवन, ये बात नहीं हे। अपने जीवन ला धन्य बनावे वाले बात भी नहीं हे। जतका भी यहाँ जीव सुनत हवे, पोंगा के आवाज जाथे ना, वो सब जीव ह अपन अपन जीवन ला धन्य बनाथे कि जइसे पशु पक्षी हे, गाय गरवा, कुकुर, ये सब मन अपन जीवन ला सुन के धन्य बनाथे। लेकिन भाग भाग के हिसाब से होथे काम हा। जइसे सब झन बइठे ना, ओखर मन के भाग हवे, लेकिन यहाँ नहीं बइठे, ओखरो भाग हे, लेकिन जेन परमात्मा कथा ल सुनथे ओखर बड़ा भाग। आप सब झन बइठे हव बढ़िया, और अइसने बइठे रहना हे जब तक के नवधा के समापन नहीं होही तब तक के। तो जेन ह सुनथे ओखर बड़ा भाग रथे, और जेन नहीं सुने ओखर भागे बस रथे। तो वही प्रकार के सज्जनों, ये अवसर मिले हे ओला, अवसर ला नहीं गंवाना हे। और मोला लगथे सब झन हल्ला करत हो, तुहर मन के मन ह अंते तंते गे हवय, है नी? कखरो मन के होही, चना डार के होही, राहेर डार के होही, चल गा गरवा गाय खात होही, लेकिन मन ला जिहाँ हो, उहाँ लगा के बैठना हवय। तो चलो जम्मो दीदी बहिनी मन ला बढ़िया जोरदार जयकारा लगाना हे भगवान के नाम में, और झुमक के जयकारा लगाना हे। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। दाई मन, दीदी मन, बहिनी मन, काका मन, काकी मन, भैया मन, भौजी मन, दादा मन, दाई मन, चलो बजावव ताली, आज चलो बजावव ताली। कइसे नहीं बजाव ताली गा? बढ़िया ताक भर आवे, जतना बजाना हे ताली, हे नहीं? अइसन मौका जी। अइसन मौका जी। अइसन मौका जी। अउ नहीं आवे। अइसन मौका जी। अउ नहीं आवे पारी। दाई मन, दीदी मन, काका मन, काकी मन, मामा मन, मामी मन, भैया मन, भौजी मन, काका मन, काकी मन, चलो बजावव ताली, आज चलो बजावव ताली। ए डहर बिल्कुल खाली हे, ए डहर ताली हे, ए डहर बिल्कुल खाली हवय। सब झन बढ़िया जयकारा लगाना हे भगवान के नाम में। अइसन मौका जी, अइसन मौका जी, अइसन मौका जी, अउ नहीं आवे पारी। अइसन मौका जी, अउ नहीं आवे पारी। भैया जयकारा लगाही गा, दीदी जयकारा लगाही गा, दीदी जयकारा लगाही गा, भैया ये ताली बजाही गा, दीदी जयकारा लगाही गा, भैया जयकारा लगाही गा। भैया जयकारा लगाही गा, दीदी हा ताली बजाही गा, दीदी जयकारा लगाही गा, भैया हा ताली बजाही गा, दीदी जयकारा लगाही गा, भैया हा ताली बजाही गा। ए छोटू मन, पतलू मन, मोटी मन, मैया मन, चलो बजावव ताली, अजी चलो बजावव ताली। दाई दीदी मन के पारी आ गे, हे नहीं? अब जइसे टीवी में देखथे, छोटू मोटू पतलू मघीरा कथे नहीं, त इस लइका मन भारी देखथे। आपके आगे डेट में का आगे हे? पबजी। लइका मन पबजी खेलथे, अउ पबजी में का कथे? अरे दबा रे बल्लू कथे, हे नहीं? अउ कई झन कथे, अरे मोला खेलना देखना यार कथे पबजी के मोबाइल में। एक दिन हमर घर टूरा ल केहेंव, हितेश ला, हमर घर भतीजा ला, अरे बाबू एक लोटा पानी ला तो रे, केहेंव, बिजी रहय मोबाइल में, अउ देखत रहय। तब मैं केहेंव पानी ला बेटा, केहेंव, काके काका कथे 1 घंटा में, अरे तोर काका रे पानी प्यास मारे मर गे रे केहेंव मैं। अब वो पानी पी डरे ना, तब पानी लेगथे, तब कथे, "कका पानी।" कथे, "रे मैं पी डरे रे, जतके मरत ततके पानी ना लेते हैं।" तइसे लइका मन हा उही ला कथन, छोटू मन, पतलू मन, मेघा मन, टीना मन, टिंकू मन, टिंकू मन, चलो बजावव ताली, चलो बजावव ताली। अइसन मौका जी, अइसन मौका जी, अइसन मौका जी, अउ नहीं आवे पारी, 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 अइसन मौका जी, अउ नहीं आवे पारी। बोलो घोषे रामचंद्र की जय। कथे नहीं, हमर गांव में कुआं हे, तरिया हे, हमर गांव में नंदिया हे, तरिया हे, अउ हवे कुआं, अउ जेन ह झुमक के ताली नहीं बजाही ना, ओकर मुड़ में पर जाए जुआं। एक बार जोरदार ताली बजा दो, चलो, नहीं बजाही तो ओकर मुड़ में जुआं हो जाही भाई, बता दे मैं, हे नहीं? तो वैसे ही सदा भगवान के प्रति प्रेम भाव रखना हे। काबर साल में मौका आथे एक बार, काली जुवार हम ना 1 लाख रुपया धर के खोजबो ते मौका हा मिलने वाला नहीं हे। मिलही का? नहीं मिले। तो जे समय हे वह बहुत अमूल्य हे, कीमत हे समय के। कथे एक घड़ी आदो घड़ी आदो के पुनियाद, अब कटे कोट अपराध। आय नहीं, परमात्मा कथा ला जेन गाथे, दिन भर में तोला अवसर नहीं मिलत हे ता एक जुवार, एक जुवार में नहीं ता एक घड़ी कथे। तो भैया, जम्मो झन गांव के हमर दाई दीदी बहिनी मन जेन नहीं आए हो, तेनो मन आव अउ परमात्मा कथा में डुबकी लगाव, आनंद मनाव। दयालु भैया खिसियावत हे गा। हमर दयालु भैया के तरफ से 50 रुपया माता सरस्वती के भजन में खुश होकर के, और ए मन हवय ड्राइवर जो चलाए उसे कार कहते हैं, ड्राइवर जो चलाए उसे कार कहते हैं, आप जैसे सरस्वती वंदना करे उसे संगीतकार कहते हैं, संगीतकार कहते हैं। राम रतन पटेल, पूरन पटेल, 20 रुपया, ये भाई मन के नाम से एक बार जोरदार ताली बजा दो। कथे, वृक्षों की शोभा पान से होती है, वृक्षों की शोभा पान से होती है, विद्वान की शोभा ज्ञान से होती है, विद्वान की शोभा ज्ञान से होती है। असली भक्तों का काम तो ज्ञान से होती है, दान से होती है। एक बार जोरदार ताली बजा दो सज्जनों, प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र जय। और हमर दानदाता भाई मन ला भगवान सदा खुश रखे, आनंद रखे। तो वैसे ही सदा प्रेम भाव ला बना के रखना हे। ये मौका हा काली जुवार नहीं आवय, चाहे हम हा कतको बड़ पैसा ल धर के खोजबो तो मौका मिलने वाला नहीं हे। तो आओ सुंदर एक भजन के बाद फिर हम कथा ला सुनाबो। सियापति रामचंद्र की जय। राम नाम भजते रहो जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयाल की भनक पड़ेगी कान। हाड़ जले तोर बन कस लकड़ी, चुंदी जले बन घास। आठ काठ के काया जल गे, धुंगिया उड़ा। कुछ खोना है, कुछ पाना। हाँ रे भैया, जीवन के खेल पुराना। इही माटी मा गा भैया, खेले कूदे हमन गा, इही माटी मा मिलना। हाँ, हाँ गा भैया, इही माटी मा मिल जाना। आओ कथा आओ कथा सुने श्री राम की, उस पतित पावन नाम की। आओ कथा सुने श्री राम की, उस पतित पावन नाम की। मानव के जीवन दर्पण, तन मन धन कर सब अर्पण। मानव के जीवन दर्पण, तन मन धन कर सब अर्पण। जप राम, बोल राम, जप राम, बोल राम। आओ कथा सुने श्री राम की, उस पतित पावन नाम की। आओ कथा सुने श्री राम की, उस पतित पावन तन मन धन कर सब अर्पण, मानव जीवन के दर्पण। तन मन धन कर सब अर्पण। भजो राम, जपो राम, भजो राम, जपो राम। जब जब धरती में पाप सवाए, भगवान नर रूप धर के आवे। जब जब धरती में पाप समाए, तब परमात्मा वो मालिक नर रूप धर के आए। अनेक नाम से धरती में जन्म ले। जब जब धरती में पाप समाए, भगवान नर रूप धर के आए। अवधपुर के राजा दशरथ, सौ पापन में एक अजरथ। अवधपुर के राजा दशरथ, सौ पापन मा बोलो राम, बोलो राम, बोलो राम, बोलो राम। आओ कथा, आओ कथा सुने श्री राम की, उस पतित पावन नाम की। आओ कथा सुने श्री राम की, उस पतित पावन नाम की। मानव के जीवन दर्पण, तन मन धन कर सब अर्पण। मानव जीवन के दर्पण, तन मन धन कर सब अर्पण। प्रेम से बोल लखन रामचंद्र की जय। अइसे प्रभु के जेन प्रताप कृपा हवय, ओहा हम सबके ऊपर हवय, तभे संसार में हम सब चलत हन। अउ देखो, आज वही परमात्मा के जेन कथा हवय, ओहा लंका कांड। अउ लंका कांड में रावण ला कई झन समझात हे, कई झन समझा के चल दिस, अउ हनुमान जी हा ओकर लंका ला जला के चल दिस, तभो ले रावण के अभिमान नइ गे हे। काबर? रावण अभिमान, मतलब कहे के मतलब ये होथे कि जेन अभिमान हवय, वो आदमी हा कभू नइ सुधरे। वही प्रकार के रावण कोन अभिमान हवय, तो वही प्रकार के बाली के पुत्र कोन? अंगद। अंगद घलक ओला समझात हवय, हे रावण, तैं हा जइसे वो सीता लाय हवस, वइसे वापस कर दे। काबर? तैं हा प्रभु से प्रेम कर, प्रभु से नाता जोड़, तोर वही संसार में काम आही, दूसर चीज आने वाला नइ हे। तो हनुमान जी कथे, अंगद रावण ला कथे कि रावण तैं मोर बात ला मान ले कथे। रावण ला कतको समझाथे, ओखर पत्नी भी समझाइस, तैं हा जइसे सीता ला हस ओइसने वापस कर दे कथे। अउ प्रभु से नाता जोड़ ले, काबर प्रभु के जे नाम सार, संसार में सार हे, बाकी सब बेकार हे। काबर ये संसार में धन दौलत जतका भी चीज हवय, वहाँ कोई भी चीज साथ में जाने वाला नहीं हे, जाही तो बस एक राम के नाम। अउ राम के नाम कइसे हे? जइसे नाम होथे, एक ठन नाम होथे, हम सबके नाम हवय। अब एक ठन नाव होथे, जेन हा तरिया में, समुद्र में चलथे, वो नाव से ए भवसागर ले, वो नदिया से पार हो जाथे। अउ एक ठन नाम हमन के सब नाम हे, शांति, क्रांति, कोमल, दयालु, ये सब नाम हे, वो हा नाम आवे। अब एक ठन नाम आवे, गुरु जेन देथे नाम, उहू ह नाम हे, जेला वो गुरु के नाम ला सुमर के भवसागर ले पार हो जाथन। तो ये जेन संसार हे, ओला नाम के बिना पार नहीं हो सकस। जइसे गुरु ह जब तक नाम नहीं दिही, तब तक के तेहा ये भवसागर ले पार नहीं हो सकस। वही प्रकार से नाम हवे, जइसे हम सबके नाम हवे, वह यह तक के, और नाम के साथ साथ काम भी नहीं होय। कखरो नाम दयालु हे, वह भारी चंडाल हे, कखरो नाम कोमल हे, वह रूढ़ा हे, है नहीं? वही प्रकार के नाम के हिसाब से कखरो काम नहीं हे। तो एक समय जब एक झन लइका के नाम रहिसे ठेकवा नाम, है नहीं? ठेकवा नाम रहिस तो लइका रोज स्कूल जाय, पढ़े ल जाय, त सब ओकर संगी मन, साथी मन चुड़काय, "अरे ठेकवा कहाय।" त बेचारा परेशान रहय कि मोर दाई ददा मन कइसे नाम धरिस, मोर समझ नहीं आय कथे। तब वो लइका मन कथे रोज ओला कुड़काय कि ठेकवा, ठेकवा कहिके बेचारा परेशान रहय। तब एक दिन आके घर में पूछिस दाई कथे, "का बेटा, तुमन ला अउ कहीं नाम नहीं मिलिस तुमन ला वो? आय, मोर नाम ठेकवा धरे हो?" अइसे कथे, ओकर दाई कथे, "बेटा, तोर काम ला देख रे बाबू, नाम ला मत देख," कथे। "तेहा नाम भलू के बेटा ठेकवा, लेकिन पढ़े लिखे बर हुसियार हस रे।" अइसे कथे, "त नहीं दाई, कहीं कुछु नाम धरथस वो, सबके नाम श्याम, राम, लक्ष्मण, कतका नाम धरे भरत शत्रुघ्न वो, वइसने हमरो नाम धरथस।" अइसे कथे, "नहीं बेटा, नाम से कुछ नहीं होय रे, जेन कर नाम राम हवे, वहाँ देख ओकर काम ला देखेस रे, दारू पियत हे, रोज घूमत हे, फिरत हे, वइसन थोड़े ही रे, तोर काम ला पहिली सुधार, भलुक नाम तोर ठेकवा राहय," कथे। "सही बात हे दाई," कथे। "हाँ बेटा, सही बात हे।" तब वो ठेकवा नाम रथे लइका कथे, "सही बात हे दाई," कथे। "हाँ, सही बात हे। चल मोला नाम के पता करे जाय लगही," कथे। तब वो ठेकवा नाम के निकल जाथे नाम ला पता करे बर। तब आधा बीच में जाथे त एक झन नोनी ह गोबर बीनत रथे। त ओ मेर देखथे कि नोनी तोर का नाम हे कथे, मोर नाम लक्ष्मी कथे। अरे लक्ष्मी तो गोबर देथे, अउ लक्ष्मी खुदे गोबर बीनत हवे कथे। एकरो नाम ह काम के हिसाब से नहीं हे, नाम के हिसाब से एकर काम नहीं हे। तब आगू डहर जाथे, फेर बढ़थे, फेर बढ़थे, तब कथे एक झन कटोरा ल धर के दुवारी में बइठे रथे, अउ दुवारी में बइठे रथे त एकरो नाम ला पूछे जाय कथे। ओ कटोरा ल धर के बइठे रहय दुवारी में, तब कथे, "ए बाबा, ए भइया, तोर का नाम हे गा?" कथे, "मोर नाम दौलत," कथे। "अरे का धरे, दौलत नाम हे, अउ ते कटोरा ल धर के बइठे हस, भीख मांगत हस," कथे। अहू नाम के हिसाब से एकर काम नहीं हे, नाम दौलत हे त एकर में तो धन के भंडार रहना रहिस ना, अइसे कथे। तब अहू ह नाम के हिसाब से एकर काम नहीं हे। तब आगू डहर फेर बढ़थे, तब कथे, एक झन ल मर गे रहय तेला लेगथे, लेगत रहय तेला, "राम नाम सत हे, राम नाम सत हे," कथे। त एक झन ल हलुकन बला के पूछथे, "ए भइया, आ तो," कथे। "काय गा?" "एकर मरे तेकर का नाम हे गा?" कथे। "अमरदास नाम हे," कथे। "अरे दादा, अमरदास नाम हे?" "हव, हम नाम अमरदास हे, मर गे, राम नाम सत होगे," कथे। अहू ह नाम के साथ साथ काम नहीं हे। तब ओ मेर कथे, ठेकवा ह, "लक्ष्मी बाई गोबर बीने, दौलत मांगे भीख। लक्ष्मी बाई गोबर बीने अउ दौलत मांगे भीख, अमरदास मर गे मोर ठेकवा नाम ठीक," कथे। एक बार जोरदार ताली बजा दव, प्रेम से बोलो श्री रामचंद्र की जय। आव एक भजन, ओकर बाद फिर कथा ल सुनाबो। मन लाग मेरी यारी फकीरी में, ओ सुख पावे नामे कही, ओ सुख पावे, ओ सुख पावे नामे कही। ओ सुख नहीं रंग। मन लाग मेरी यारी फकीरी में, मन लाग मेरी यारी फकीरी में। जो सुख पाओ रामे भजन में, ओ सुख नहीं रंग। जो सुख पाओ रामे भजन में, ओ सुख नहीं रंग। नगरी में रहना हमारी, प्रेम नगरी में रहना हमारी, धनी बनी आई सबूरी, धनी बनी आई सबूरी। मन लाग मेरी यारी फकीरी में, मन लाग मेरी यारी फकीरी में। जो सुख पाए रामे भजन में, जो सुख पाए जो सुख पाए रामे भजन में, जो सुख पाए। आखिरी यह तन खाक मिलेगा, आखिरी यह तन खाक मिलेगा, कहाँ फिरत मजदूरी, कहाँ फिरत मजदूरी। कहत कबीरा सुनो भाई साधु, कहत कबीरा सुनो भाई साधु, कहाँ मिले कबीरा, कहाँ मिले कबीरा। मन लाग मेरो यार फकीरी में, मन लाग मेरो यार फकीरी में। जो सुख पाओ रामे भजन में, जो सुख पाओ, जो सुख पाओ रामे भजन में, जो सुख पाओ, जो सुख पाओ, जो सुख पाओ, जो सुख पाओ, जो सुख पाओ। सियापति रामचंद्र की जय। अंगद नाम बाली कर बेटा, अउ तात कभू भई बेटा। अंगद वचन सुनत सकुचाना, अउ रहा बाली वानर में जाना। ओ समय जब रावण के ओकर सभा में जाथे अंगद हा, तब अंगद अउ रावण के दोनों के लड़ाई झगड़ा होथे, बात संवाद होथे। तब अंगद कथे, हे रावण, मैं कोनो जान ले, मैं बाली के बेटा अंगद आवंव, अउ मोर से अगर तेहा जीत जाबे, तो अउ मोर वानर सेना ले प्रभु श्री रामचंद्र जी के, जेखर से तेहा कहाँ जीत सकबे कथे। तो वही प्रकार के जेन अंगद हा रावण ला समझाथे, तैहा अभिमान ला छोड़ अउ प्रभु से नाता जोड़ कथे। अउ मैं वही परमात्मा परमपिता परमेश्वर प्रभु श्री रामचंद्र जी के मैं ओखर दूत हों कथे। अउ एक दूत आय रिहिसे तोर लंका में, ओहा लंका ला जला के चल दिस। ए प्रकार के जेन रावण और अंगद जी में बड़ा बातचीत होथे सज्जनों, सही। और परमात्मा के जेन भक्त हे ओला, जेन परमात्मा के प्रति प्रेम करथे ओला परमात्मा देखथे। काबर? परमात्मा तो प्रेम के भूखे हे, तोर धन दौलत के भूखे नहीं हे। आज देखो, परमात्मा जेन हवय, जेखर पास कोई भी चीज धन दौलत नहीं रहिस हे, ओखर प्रेम ला देख के, ओखर प्रेम ला देख के वो ओखर जूठा बोरी ला कहिस, कोन हे? माता सबरी हा। जेन माता सबरी हा परमात्मा ला अपन प्रेम में जीत लिस, तो संसार में प्रेम में हर चीज हा होथे अउ प्रेम में हर प्रकार के बड़े-बड़े काम हा हो जाथे सज्जनों। तो वही प्रकार के थे, जेन बात ला हमला सीखना है, समझना है, तो कहाँ जाना है? संत महात्मा के दरबार में जाना है, वहीं से शिक्षा मिलही और जानकारी होही कि हम परमात्मा के कैसे भक्ति करना है और कैसे प्रकार से रहना है। ए प्रकार के जेन भक्ति भावना है, वह हम सब ला सीखे ल मिलथे। तो वही कहते संत महात्मा ना, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। ज्यों ज्यों पग आगे बढ़े, अउ कोटि आज्ञा समान। संत मन कथे कि संत मिलन में जाना है, जैसे अब ये संत के दरबार लगे है, बड़े-बड़े संत के दरबार लगे है, तो ये दरबार में आना है तो किसे आना है? तज माया अभिमान, मतलब एकदम नरम भाव से आना है, प्रेम भाव से आना है। चल मोला कोई भी कथे नहीं, दबाव कर दे त मैं जात हूँ, इसे वाले बात नहीं, अपन दिल से आ, मन से आ, तोर मन में हे त आ, नहीं तो नहीं हे त मत आ। लेकिन यहाँ कहा थे संत महात्मा मन ह, तोर प्रेम हे त आ, बड़ा प्रेम लगा के आ कथे, और तज माया अभिमान, तोर अभिमान ला तज दे उधर, जैसे भी तोर मोह माया हे ओला सबला उधर रख दे रहा, और ज्यों ज्यों पग आगे बढ़े, कोटि यज्ञ समान, और कथे एक एक पाँव में एक एक करोड़ के फायदा हवय, है नी? और कोटि यज्ञ समान मतलब एक एक पाँव में एक एक करोड़ के फायदा हवय आदमी ला। अभी सुने ला हन जम्मो हमर गांव के मन हा, ता जेन हा ज्यादा दूर ले आए होही, ज्यादा पाँव रेंग के आए होही, ओमन ला ज्यादा फायदा है। और जेन तीर में है ना, जैसे पार्वती भौजी मन है, इमन हा एक दू कदम नहीं रेंगे, मतलब कम फायदा मिले। अब आप खाल्हे पारा ले आए नहीं, जैसे हमर राम कुमार भैया घर के भौजी मन आही ना, तो मोला ज्यादा फायदा मिली। लेकिन आदमी मन किसे कथे, चल गा, हमला नंगत दूर ले हन, जल्दी कन जाबो तब पहुंचबो कथे। अउ एक झन का कथे, चल न दई, हमर नंगत दूर ले हन जाबो कथे। तो वैसे बात नहीं है, नंगत दूर ले आबे ना, ओतके फायदा है, जेन तीर में हे तेना ओतके कम फायदा हवय। तो वही प्रकार के जम्मो दीदी बहिनी मन ला फायदा अउ संत महात्मा के दरबार में जाए से कोटि एक एक पग में वो करोड़ों यज्ञ के फल ह मिलथे सज्जनों। तो सब झन ला परमात्मा भजन गा के और जेन भक्ति ओला मन में रंगा के कहना है, तो वही ला कथे, सुन ले दीदी वो, सुन ले भैया गा, सुन ले दीदी वो, सुन ले भैया गा, सुन ले दीदी वो, सुन ले भैया गा, सुन ले मोरे बात ला। अच्छा नाचू रे बाबू, है नहीं? राम नाम गा ले संगी, ये जाही साथ ना। राम नाम गा ले संगी, ये जाही साथ ना। सुन ले दीदी हो, सुन ले भैया गा, सुन ले दीदी हो, सुन ले भैया गा, सुन ले मोर बात ला। देख क्या ढील एक दूसरे ला मत लगे, तइसे नाचू भाई, नाचत होता, नहीं चुपचाप बैठ जाओ। राम नाम गा ले संगी, ये जाही साथ ना। राम नाम गा ले संगी, ये जाही साथ ना। तुलसीदास लिखे हवय अमृत बानी, तुलसीदास लिखे हवय अमृत बानी। मया लगा ले तैं राम कहानी मा, तुलसीदास लिखे हवय अमृत बानी, तुलसीदास लिखे हवय अमृत बानी। कोनो झन आहू गा, कोनो झन जाहू ना, कोनो झन आहू गा, कोनो झन जाहू ना, ओ मया के बात मा। अब बात आथे, कोनो झन जाहू ना, कोनो आहू ना, मतलब कोनो ला कखरो बात में नहीं जाना है। हमला नवधा सुने जाना है, मतलब नवधा सुने ला जाना है। कई झन कथे, "चल ना भाई, 3 दिन के तिहार मानत हन त 2 दिन गांव घूम के आ जान," कथे। अरे, वइसन मत सोचो मन में, गांव में नवधा रखेन त तिहार माने बर अउ सुने बर रखे हन। अइसे बात नहीं है कि गांव जाए बर एहा नो हे। तो कोनो कहत ना, तो वइसन नहीं जाना है। राम नाम गा ले सखी, जाही साथ ना। राम नाम गा ले सखी, जाही साथ ना। चार दिन के सुघर मेला, आना हे अकेला संगी जाना हे अकेला, आना हे अकेला संगी जाना हे अकेला। चार दिन के सुघर मेला, आना हे अकेला संगी जाना हे अकेला, आना हे अकेला संगी जाना हे अकेला। काशी झन जाहू गा, मथुरा झन जाहू ना, काशी झन जाहू गा, मथुरा झन जाहू गा, राम तुंहर साथ मा। अब बात आथे काशी मथुरा वाले, तो जइसे काशी मथुरा जाथन, तो का लाथन हम उहाँ ले, अउ घमंड ला धर के आ जाथन। जइसे हमला काशी जाए के काम नहीं है, न मथुरा जाए के काम नहीं है। राम के नाम अपन ऊपर हवे, अपन आत्मा के जेन शक्ति हे ओला जगाबो त राम ला पा जाबो, अपन ऊपर हे राम हा। जइसे काशी जाथन, मथुरा जाथन, तो उहाँ ले का धर के लाथन? एक अभिमान ला धर के आथन। अउ कथन, ओखर ओखर में बताथन, उहाँ ला जाथन काशी ले ना, त बताए नहीं लगे ओला, "अरे मैं काशी गे रहेंव," कथे। ओखर ओखर बताही, "ते कहाँ जाबे कंजूस, आय पइसा बचा," कथे, है नी? त अतका मन बोलत ते न काय अभिमान हे वहाँ तोर बड़ाई हे। त भाई वहाँ गे रहे त ते मात्र शांत रूप से रहना रहिसे, मस्त शीतल रहना रहिसे, प्रेम भाव से। त ओखर बतावत हस मैं काशी गे रहेंव, मथुरा गे रहेंव कहिके, त अहम धर के हस। तो संगी हो, कहूँ डहर जाए नहीं लगे, अपन गांव में देवी देवता हे, शीतला मैया, हर चीज हवे, उही ला मनाबे, त जम्मो फल ला पाबे। जइसे गाल में गलवा हो जाथे, त जा तो बाबू ते शीतला मंदिर मंच ले रे, माटी लाबे कथे, त माटी लाथन त गलवा ठीक हो जाथे। अउ वही जाथन का मथुरा काशी माटी बर नहीं जावन, वही ला कथे, काशी झन जाहू गा, मथुरा झन जाहू गा, काशी झन जाहू गा, मथुरा झन जाहू गा, राम तुंहर साथ मा। राम नाम गा ले संगी जाही साथ मा, राम नाम गा ले संगी जाही साथ मा। सुन ले दीदी हो, सुन ले भैया गा, सुन ले दीदी हो, सुन ले भैया गा, सुन ले मोर बात ला। राम नाम गा ले संगी जाही साथ मा, राम नाम गा ले संगी जाही साथ मा, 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 जाही साथ मा। प्रेम से बोल दे लखन सिया रामचंद्र की जय। राम के नाम सार हे, बाकी सब। अउ ये मन हवय बहुत सारा नाम हे, लगथे चघौतरी के तइसे टाइप के नाम हवय। अरे पंकज पटेल और मनहरन पटेल, गोपाल दास, राहुल पटेल, प्रशांत पटेल और पुनेश पटेल, पूरन दास, रविंद्र पटेल, वीर सिंह पटेल, गजेंद्र पटेल, देवा पटेल, रमन पटेल और हुलास पटेल, काव्या पटेल, पीताम्बर साहू, सुमित पटेल, सभी बच्चा पार्टी की ओर से 20 रुपया के सप्रेम भेंट हवय। ए बच्चा मन के नाम से एक बार जोरदार ताली बजा दो, काबर ए मन ह भगवान के प्रति प्रेम करने वाला। देखो कइसे नाचत तेला प्रेम में, है नी? अतके अपन पढ़ाई लिखे में घलक प्रेम करना हे बाबू, है नी? अच्छा नंबर से पास होना हे, यही हम भगवान से प्रार्थना करबो और विश्वास करबो। तो ऐसे ही परमात्मा के नाम हे बहुत ही। और देखो परमात्मा के जेन नाम में, जइसे अभी एक ठन बात, हमर गांव में कम से कम 20-25 टोली आए होही, है नहीं? तो सबसे पहले एक एक ठन बात होथे, जइसे 25 टोली में एक एक ठन बात ला धरबे तभो ले 25 ठन बात हो जाथे, है नहीं? अउ 25 ठन बात ह आदमी ला साल भर पूर जी वो बात ला लेके चलबे त, है नी? आदमी के जीवन ला एक ठन बात ह पलट देथे, अउ पलटे के बाद ओखर जीवन ह सुधर जथे, है नी? कोन तुलसीदास ह रामायण ला लिख दिस अपन पत्नी के बात ला मान के, वही प्रकार के एक ठन बात आदमी के जीवन ला बदल देथे अउ परमात्मा के प्रति प्रेम घलक कर लेथे। एक ठन गांव में इसने चोर रहय, अउ मन चोरी करत रहय, जब ओखर परिवार पूरा चोरी में, काहे कि बेटा हो, हमर काम हे चोरी करना, अउ एखर छोड़ दूसर काम नइ करना काहे। ओखर बबा, ओखर बेटा, अउ ओखर बेटा मन के पारी आय रहय। तब एक दिन जब ओखर बेटा ह चोरी करे ल जात रहय, तब एक ठन जगह में अइसने भागवत होत रहय, गीता पुराण होत रहय, नवधा होत रहय, तब वो भागवत मेरन जई गइस अउ भुला गे वह अपन कान में पोनी ल गोंजे बर, तब एक ठन बात ल सुनिस कि देवी देवता के छांव नइ रहय कहिके। तब वही बात ल सुनिस, त अरे रे दादा, सुन रे, भगवान के कथा रे, अइसे कहिके तुरंत कान में पोनी गोंज लिस। अउ चल दिस राजा के महल में चोरी करे बर। अउ चोरी करे बर गे के बाद रानी के हार ल चोरा के ला लिस। अब गांव में कखरो घर के बात होय, जइसे दू चार घांव चोरी करथे ना, त ओला सबसे पहिली पूछे जाथे, जा तो गा फलाना घर ल पूछ के आ, है नहीं? ओहा चोरी में माहिर हवय, ओहा चोरी करे हे कि नइ करे हे, पता लग जी कथे। राजा बला के लाथे चोर ला, अउ ओखर बाद एला कइसे प्रकार से पूछे जाय कथे, तब राजा दिमाग खेलथे। एक झन 16 साल के जेन लइका रहिस हे, ओला देवी बना दिस। अउ देवी बनाए के बाद एक ठन कुरिया में रख दिस लाइट ला बार के, अउ चोर ला घलक भेज दिस, जा बेटा कहिके। तब वो माता जेन बने रहय देवी, ओहा ओला पूछथे, बेटा सही सही बोल दे, तैं चोरी करे हस कि नइ करे हस कथे। तब वो कथे, नइ करे हंव कथे। तब वो बार बार पूछिस, तब एक ओहा बताने वाला रहिस चोर ह कि हाँ दाई चोरी करे हंव कहिके, जादा पूछिस त चोरी करे हंव कहिके बताने वाला, ततकी बेरन ओकर छांव ला देख डरिस। तब चोर विचार करथे मन में, ए दादा, ए तो देवी नो हे, ए तो साधारण मनुष्य आदमी हे, एखर जेन छइहां हवय, ए देवी नो हे। वो बात ला ठान लिस मन में, अउ कथा म सुने रिहिस कि देवी देवता के छांव नइ रहय कहिके। त वही मेरन ओहा कथे, देवी नो हे दादा, ए तो साक्षात आदमी हवय। तब उही मेरन कथे, दाई मैं चोरी नइ करे हंव, अइसे कथे। देखो चोरी करे तब ओला एक परमात्मा के नाम, भक्ति के नाम ह ओला बचा लिस। तब राजा ह अउ ओला इनामी दे दिस, बेटा चोरी नइ करे हस कहिके। तब उही मेर ले चोर विचार करथे मन में, अरे दादा रे, मैं आज तक मैं चोरी करत करत मैं हा कतका मैं पाप करे, मैं कतका गलत काम करत रहे हंव, लेकिन एक ठन परमात्मा के नाम ह मोला कतका बड़ पुण्य ले बचा दिस अउ चोरी ले बचा दिस। आज मैं एक ठन जेन परमात्मा के नाम हे ओखर से मैं बच गेंव। ना जाने मैं कथा सुनहूं, परमात्मा के संत मिलन में जाहूं त मैं हा कतका बड़ बड़ आदमी के साथ मिलहूं अउ मोर कतका काम आही, अइसे कहिके चोर हा ओ दिन ले भगवान के भक्ति करे ल धर लेथे अउ चोरी काम ल बिल्कुल बाइकाट छोड़ दे सज्जनो। तो एक एक ठन बात हा, एक एक ठन जेन हवे, ओहा सदा काम आथे। एक ठन बात धर के चलबे तो परमात्मा के काम हा आथे सज्जनो। तो आओ, अब एक भजन, ओकर बाद अउ हमर भैया जी मन हवय, उहू मन ला सब ला थोड़ा थोड़ा के जाए तो प्रसाद के रूप में आही हमर भैया मन हा। अउ एक भजन के बाद उहू मन अपन जेन भगवान की कथा हे ओला मति अनुसार सुनाही परमात्मा कथा ला, अउ हम सब ला ओ जीवन के जेन बात बताही हमला कइसे चलना हे अउ ये संसार में कइसे रहना हे। तो एक भजन के बाद भैया मन हा आही। तो लखन सिया रामचंद्र की जय। तो भैया मन सादर आमंत्रित रही, एक भजन के बाद हमन सादर विदाई लेबो। और भैया मन आके फिर अइसने बढ़िया बैठे रहना हे, काबर आज बस हवे, काली जुवार नहीं मिले, मैं बता देंव ना तुमन ला। तो चलो एक भजन के बाद हमर पूर्व सरपंच के मुखारबिंद से। सियापति रामचंद्र की जय। राम धरे धनुष लखन धरे बाण, सीता माई के संग मा मोर वीर हनुमान मन ला मोहि डारे। मन ला मोहि डारे रामा, तोर मोहनी मूरत मन ला मोहि डारे। मोला मोहि डारे राम, तोर मोहनी मूरत मन ला मोहि डारे। हरि लगे राम दरबार। सही बात हे गा। तब होले लगत खाली खाली। हरि जोर से बोलो जयकार। ये मौका नइ आवय फिर काली। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली, दे ताली। लगे राम दरबार, बोले लगथे खाली खाली। हाँ, लगे राम दरबार, बोले लगथे खाली खाली। नहीं तो ऊपर वाले देही गारी, नहीं तो ऊपर वाले देही गारी। दे ताली भैया, दे ताली, दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दे ताली। हाँ भैया। ये बना हे काबर? हाथ बना हे काबर? हाँ, हाथ बना हे चोरी करे बर। हाँ भैया, मुँह ल बना हे गुटखा पानी खाए बर ना। सही बात हे गा? हाँ, हाँ। तभे देख थोड़ा सब झन गुटखा ल खावत रथे, हे नहीं? गोड़ ल काबर बना हे? अउ गोड़ ल काबर बना हे? दारू भट्ठी जाए बर तुम्हर खेत डहर, हे नहीं? हाँ, लेकिन हाथ ला काबर बना हे भैया? हैं? हाथ ला काबर बना हे किथों गा? हाथ ला काबर बना हे गा? बस स्नो पाउडर लगाए बर से। हे नहीं ता? हाँ। दुनिया के देवता, देवता, सबला सिखाथे। ए मानवता। देवता धामी मन करे गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, झारा झारा तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ये ताली बजा के। ताली बजा दो भैया हो। अउ ठुमका लगा के। ताली बजा के। ठुमका लगा के। संत ज्ञानी मन करे गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार, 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 तोला गाड़ा गाड़ा जोहार। दुनिया के देवता, देवता के देवता, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार, तोला झारा झारा जोहार प्रभु, तोला झारा झारा जोहार। हृदय म सिया राम बसाला हृदय म, हृदय म सिया राम बसाला हृदय म। हे कोति राम, हे कोति राम, हे कोति लक्ष्मण, हे कोति राम, हे कोति लक्ष्मण, बीच म सीता मैया। हृदय, हाँ, हृदय म सिया राम बसाला हृदय म, हृदय म सिया राम बसाला हृदय म। दया मया सुनता के बेरा, बरती बरती छाँव। हे जगह जगह म देवता धामी, सरग सुख जाओगा। दया मया सुनता के बेरा, बरती बरती छाँव। जगह जगह म देवता धामी, सरग सुख जाओगा। ए कोति राम, ए कोति लक्ष्मण, ए कोति राम, ए कोति लक्ष्मण, बीच म सीता मैया। हृदय, हाँ, हृदय म सिया राम बसा लव हृदय म, हृदय म सिया राम बसा लव हृदय म। और फागुन के महीना आने वाला है, आप सब झन ला फागुन के गाड़ा गाड़ा बधाई हवय। महीना गा होथे रंगीला, फागुन के महीना गा होथे रंगीला। सुआ गा, ए मारे गुलाल, फागुन के महीना गा होथे रंगीला, फागुन के महीना गा होथे रंगीला। सुआ गा, ए मारे गुलाल, झूमर झूमर कान्हा बंसी बजावय, राधा के संगे म रास रचावय। झूमर झूमर कान्हा बंसी बजावय, राधा के संगे म रास रचावय। झूमर झूमर कान्हा बंसी बजावय, राधा के संगे म रास रचावय। फागुन के फाग, फागुन के फाग, फागुन के फाग।